दूजे बंदन राम जी, जां भेट्या भरम विकार। तृतीय बंदन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पद रज परसतां, हंस उतर जावे पार। ऐसा भेद बताविजो, सिमरथ गुरु मेरा। राम मिले इण देह में, काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां, मुझ लखी न जावे। मो मन ऐसी उपजे, कैसे हर पावे। देह अस्थूल नर रूप के, घर गावन काया। किस विध मेला कीजिए, त्रिभुवन पद राया। पूरब प्रीत पिछाण के, मेरे घर आवो। मैं दुखिया तुम बायरा, मुझ दरस दिखाओ। मैं निर्बल बलहीन हूँ, मुझ सझे न काहीं। शरणागत सुखराम के, हर मिलियो मुझ माहीं। सबाने राम राम। परम दयाल सतगुरु सुखराम जी महाराज रे जो शिष्य हा राघवदास जी महाराज और सुखशान जी महाराज। सुखशान जी महाराज राघवदास जी महाराज रा शिष्य हा। ए पहली साकार री भक्ति करता, सुरगुण री भक्ति करता। वेने कोई संत मिलिया, संत के भाई सुरगुण री भक्ति करना हूँ फलां री प्राप्ति रेवे, जन्म मरण मिटे कोनी। इच्छा रही कि मने भी कोई निर्गुण री भक्ति रो भेद बतावण वाला मिले। जणे महाराज ने आकाशवाणी हुई। सुखशान जी महाराज ने आकाशवाणी हुई कि थारे घरे बैठा ही मिल जावसां, थारे उतरागू बाड़ो है जठे हमारी बेन छोड़सां। तो महाराज जी टेम रा पूरब पधारिया, रिछोले पधारिया मारवाड़ छोड़ने अपना भाई रे वास्ते। उन टेम रा तीनों भगवंता रो मिलाप तालनपुर रे मायने जो अमर खेजड़ा है वटे तीनों भगवंता रो मिलाप हुयो। तो सुखशान जी महाराज अनेक संतां रो वर्णन करियो, भक्तमाल बणाई, जिना मायने मीराबाई जी री भी पर्ची बणाई, पर्ची बणाई। एड़ी पर्ची आपने तीन लोक रे मायने एड़ी पर्ची सुणने नी मिले। इतनी जबरदस्त पर्ची सुखशान जी महाराज वर्णन करी। तो मीराबाई जी महाराज पहली है साकार री भक्ति करता हा, भगवान कृष्ण री भक्ति करता। पूर्व जन्म रे मायने जाति रा ब्राह्मण हा वे। और दूसरो जन्म लियो, फिर भी वे कृष्ण भगवान री भक्ति करता। आखिर रे मायने जाय ने द्वारका रे मायने वे समाय गया मूर्ति रे मायने, फिर वापिस प्रगट रिया। प्रगट रिया तो वेने अंदर रे मायने प्रेरणा मिली कि थारे भक्ति अधूरी है। जणे वे काशी गया, काशी। काशी रे मायने उन टेम रा मायने सतगुरु कबीर साहब और रैदास जी महाराज ए भी विराजता हा वटे, वेणी शरण में गया रैदास जी महाराज शरण। जणे कि भाई भक्ति करे अच्छी बात है, पण इनो जन्म मरण मिटे कोनी। जणे वे भक्ति रो भेद मीराबाई ने दियो। फिर बाद में पहली तो साकार री भक्ति रो जस बताई, फिर निराकार री भक्ति रो। मीराबाई भी मोक्ष में पधारिया, मीराबाई जी भी मोक्ष में गया, सतगुरु मिलिया वेने। तो पहली पूर्व जन्म री बातां बतावे सुखशान जी महाराज मीराबाई जी री। सतगुरु मिलिया मेरख पूर्व जन्म विशेष, काढ़ लिया भव कूप से दो जग जाता देख। पहली मीराबाई कृष्ण अवतार रे मायने मीराबाई बरसाना री ब्राह्मणी हा, बरसाना रा मायने। पाछा कलयुग रे मायने आया। हाँ। तो बंधु सतगुरु साचा देव, जां मोहि दियो भगत को भेख। बंधु राम नाम महाराज, सिमरिया सरे मनोरथ काज। बंधु अनंत कोट निज संत, आद अंत मध भये अनंत। आदि में, मध्य में और अंत में जितना भी संत रेला, वेने सबां ने मैं प्रणाम कर, दंडोत कर और मैं परिक्रमा करने में विनती कर रही हूँ। राम संत गुरु कृपा कीजो और करूं भगत जस अगिया दीजो। सुखशान जी महाराज के लिए अपना विचार रख दिया है, हे राम जी महाराज, गुरु महाराज, मारा माथे कृपा कर, करूं भगत जस अगिया दीजो, मैं भक्तां रो मैं जस गा रही हूँ, ई वास्ते मने अगिया दीजो। बार बार संतन सिर न्याऊं, मीरा बाई की परची गाऊं। मुरधर देश भरत खंड माही, नगर मेड़ते भगत कमाई। मीराबाई मेड़ता रा मायने रतन सिंह जी हा, रतन राव दूदा को जायो, जिणे कुड़की नगर बसायो। कुड़की नगर मेड़ता कने है, तो वटे है मीराबाई रो जन्म लियो। रतन राव दूदा को जायो, जिणे कुड़की नगर बसायो, जिण घर जन्मी मीराबाई, बेन अनोपा और न भाई। मीराबाई एक बहन ही अनोपा बाई और कोई भाई नहीं हा। दोहा, मीरा जनमी मेड़ते, भजन करण कलुकाल, बीना बजाया बाजिया, मेला सोवन थाल। देखो संत हा, पूर्व जन्म रे मायने भी वे संत हा, भक्त हा। जिण टेम रा वेणो जन्म लियो है, सोवन थाल बाजिया, बीना बजायोड़ा भी बाजिया। के जन्म सुणत अचरज भयो, सब कोई करे विचार, के कोई पुरुष पराक्रमी, के संतन को अवतार। जो संत हा, भक्ति करण वाला हा, वेने तो मालूम पड़गी, कोई पराक्रमी पुरुष है वे, जको जन्म धारण करियो है, संतां रो अवतार धारण करियो। पूरब जन्म की वरणूं गाथा। तो सुखशांत जी महाराज कह रिया कि मेरा पूरब जन्म री बात मैं थाने वर्णन करने बताऊं। तन मन अर्प भज्यो विधाता, तन मन अर्पण करने उण परमात्मा री भक्ति करी। पूरब जन्म ब्रह्म वंश माही, अब छतरी राठौड़ कहाही। पूर्व जन्म रे मायने ब्रह्म वंश रे मायने जन्म, ब्राह्मण रे घरे जन्म हो, अब छतरी राठौड़ कहाई और कलयुग रे मायने है छतरी वंश रे मायने प्रगट हुआ। मेड़तणी सब ही जग जाणी, गढ़ चित्तौड़ घरां पटराणी। बड़े घराणे जो जन आवे, भगतपुरे तप तेज बढ़ावे। तो महाराज कह रिया सुखशांत जी महाराज, कोई भी बड़ा घर रे मायने आवे, बड़े घराणे जो जन आवे, भगतपुरे पूरा भगत रेवे और तप तेज बढ़ावे, वे तप है, तपों में तेज है, तेज नूर है, वे भी बढ़ जावे। भूप दुष्ट भये के राजा, कृष्ण अवतार लियो जेहि काजा। तो जिण टेम रा मायने भगवान कृष्ण रो अवतार हो, उण टेम रा मायने कई भूप रिया, राजा रिया, जिणां मायने कंस रियो। कंस रियो वो अनीति करण लाग्यो, राक्षस कुल रे मायने हो, अपना पिताजी ने भी वो बंद कर दिया। तो मात पिता को बंद छुड़ायो, लीला करण नंद घर आयो। माता पिता रो भी बंधन छुड़ायो और लीला करने वास्ते कटे नंद जी महाराज रे अटे गोकुल रे मायने जायने वासो लियो। लियो कि नहीं लियो? के कुल को किसब मिटे नहीं कोई, कुल रो किसब, कुल रो काम, किसब रो मतलब है काम। थे व्यापारी हो तो व्यापारी रो काम कर रिया हो, तो मैं काश्तकार हां, काश्तकार काम कर रिया हां, तो कुल को किसब मिटे नहीं कोई, ऊंच नीच भावे सो होई। तो वे अवतार कटे धारण करियो? नंद जी महाराज ने धारण करियो। तो वेरो काम हो गायां री रक्षा करनी, गायां री सेवा करनी, गायां पालनी। तो वटे है वे काम, जो काम हो माता पिता रो, वे काम करियो। गायां चरी कि नहीं चरी? है? तो ग्वाला के संग गरु चरावे, प्रात गया संध्या फिर आवे, और सुजस कहां लग बखाणा। सुखशांत जी महाराज के और वेणो जस कितो कटे तक बखाणो, सो गावे भागवत पुराणा, जिणी भागवत और पुराण मायने भी महिमा बताई है। जे तो तांत परो जन कहूं, तो मने जितनी तांत है, जितो काम है, जो कोई मैं बात थाने कहूं। सुखशांत जी महाराज के बातां तो घणी है, पण मैं जितनी बात है जो थाने कहूं। इण परची को विवरो देहूं, एक दिन हरि आज्ञा करी, सुनो संघ के बाल, बरसाणा दिस आवजो, गऊ चरावण गांव। गायां ने चरावण वास्ते जिण टेम रे मायने गायां ने चरावण वास्ते कठीने जाणो है, तो वे शाम रा सब ग्वाला ने कह देता, भाई, के आप काले इण तरफ चालांला आपां। तो शाम रा कह देता, तो भगवान कृष्ण कियो, भाई, काले है बरसाणा री तरफ चालणा, क्योंकि उण बाई ने प्रगट करनी, मीराबाई ने प्रगट करनी ही, खास बात तो वा ही प्रगट करनी। गौ ग्वाला बहुते हूते, सांझ सुणाते टेर, जिण दिशा ग्वाला गाय कूं, लेते फजर उछेर। जिण दिश ग्वाला गाय कूं, लेते फजर पजर कई शब्द है? पजर किने केवे? उर्दू शब्द है, पजर केवे सुबह ने। हाँ, प्रातःकाल। प्रातःकाल। जिण दिन वेणी इच्छा रेती उण दिन वे एरो सारू दे देता। बरसाण के विप्र अज्ञानी, भगतन भावे कुल अभिमानी। बरसाणा रा मायने जित्ता भी ब्राह्मण हा, अभिमानी ब्राह्मण हा, वेने भक्ति भावती कोनी, कोई भी भक्ति करता वेने भावती कोनी। खट कर्म करे यज्ञ व्रत साजे, छे कर्म करे, खट कर्म करे और यज्ञ करे। नाम कृष्ण को सुर सुन लाजे, और भगवान कृष्ण रो कोई नाम लेवे तो उण माथे क्रोध करे, क्रोध करे कि इणो नाम क्यों लेवो। एक दिना भोजन नहीं आया, तो भगवान बरसाणा रा मायने गिया गायां चरावणे, जो भोजन कोनी लाया साथे। एक दिन भोजन नहीं आया, ग्वालिया को द्विज पास पूठा पठाया। ग्वाला ने कियो, भाई जाओ, वो ब्राह्मणां रो गांव है, वठो जाए भोजन लेने आओ। यज्ञ करता विप्रन के जाओ, कर जाचां भोजन लाओ। वे यज्ञ कर रिया है, ई वास्ते वठे जाए याचना करजो, भोजन लाइजो। जब ग्वाला विप्रन के आया, कृष्ण कया सो वचन सुनाया। राम राम सा। कृष्ण भगवान कियो जो वे वचन वेने सुनाया। देख्या ग्वाल रीस भर धाया। ग्वाला ने देखिया तो जो ब्राह्मण हा वे रीस करी वेणा माथे, क्रोध करियो, ले ले लठ मारण को आया। तो सब लठ ले ले और वेने ग्वाला ने मारने आया। दूर दूर कर वचना मार्या, जब ग्वाला हरि पास पुकार्या। जब जाए कृष्ण भगवान ने वे ग्वाला कियो के भगवान मति दुख पावो, एक बेर पत्नियां के जावो। वे ब्राह्मण तो थाने निकाल दिया, पण एक बार वापिस जाओ और जो ब्राह्मणियां है, ब्राह्मणियां वेणे घरे, वेने जाए ने कीजो कि भगवान कृष्ण है, कृष्ण है जो भोजन मंगा रिया है। जब ग्वाला पत्नियां घरे आया, कृष्ण कया सो वचन सुनाया। धिन धिन धरी भाग धिन मोरे। तो जो ब्राह्मणियां ही, वे कह रही है कि म्हारा भाग धन्य है, जो आज म्हारा भोजन दे भगवान। दर्शन को सब ही उठ दौड़े। तो जितनी भी ब्राह्मणियां ही, वे सब है भोजन ले ले और वे दर्शन करने गई। चलती बेर विप्र एक आयो, अपनी तिरिया को घर लायो। तो एक चालती बेर विप्र केवे ब्राह्मण ने, वो ब्राह्मण आयो जणे अपनी लुगाई ने रोकी कि तू मत जा, तू नहीं जा सके, उने बंद ताला में कर दी वो। बांध रोक मिंदर में दी, मिंदर केवे घर ने, घर रे मायने उने बंद कर दी। कृष्ण देवकी निंदा कीवी, परबस पड़ी बहुत पिछताई, प्राण छोड़ आगे चल आई। देखो किसी भक्ति ही जबरदस्त वेणा कने, प्राण ने तज दिया और भगवान कृष्ण रे चली गई वठे। के वे हरि भगत प्रेम रस भीनी, भोजन को आय बीनती कीनी। अब मैं घरां न जावां स्वामी, पति बिडारे अंतरजामी। अब ब्राह्मणियां कह रिया, भोजन तो जीम लियो और आप कह रिया वापिस जाओ, मैं पाछी नहीं जावां, म्हारी कई स्थिति है, हैं? के भगवान खुशी सूं जाओ, थारा पति करे नहीं दावो। अबे रीस नहीं करे बायां, थे घरे जाओ, थे घरे जाओ। वे तो थारा मुंडा के छाणा भी नहीं छाणा। हाँ, थारा काम करी थारा मुंडा के। के भगवान खुशी सूं जाओ, थारा पति करे नहीं दावो। देख दुष्ट दासा तन करही, कंडा बीण बीण जल भरही। वे तो थारा मुंडा के पाणी भरी। भगवान कृष्ण कह रिया है, थारा मुंडा के पाणी भरी। आज भी पाणी भरावे लुगाई। हाँ भाई, आज तो बात देख लेना। भगवान के लिए जने तो भगवान पाणी भरनो पड़े नी। हाँ, तो अब कह तो दिया। अब मीराबाई कियो भाई, मैं म्हारी कई स्थिति है भगवान, म्हारी स्थिति हूँ आपको छानी कोनी, मैं तो प्राण तजने आई हूँ, म्हारो शरीर उठ पड़ियो है, म्हारा प्राण तो आप रख है। जब बोली वा तन तज आई, मुझ राखो तुझ मांय समाई, मने तो आपरे मांय समाई ने राखो। परसन होय कहे भगवंता, होय सरजीत बसो घट प्राणा। साचे सरजीत रे और थारा प्राणा ने है विराजमान घट रे मायने विद्यमान कर। सो देह भरी विकारा माही, भाई के लिए विकारा भरी है, पांच विकार अंदर मायने है, मैं इण मायने जाय ने कई करूं। तुम बिन एक निमष सुख नाही, हे भगवान, आप बिना एक निमिष पर भी ने मने सुख नहीं है। नर देह बिना भगति नहीं होही, तो भगवान कई कह रिया है कि नर देह बिना राम जी महाराज री भक्ति नहीं रेवे, हैं? राम जी महाराज री भक्ति नहीं रेवे। वेद पुराण संत कहे सोई, भगवान कह रिया, मैं ही नहीं कह रियो हूँ। वेद, चार वेद से शास्त्र अठ पुराण, वे भी आ कह रिया है कि नर देह बिना राम जी महाराज री भक्ति रेवे नहीं। परगट भगत हमारी कीजो। तो वह मीरा बाई कह रिया है कि म्हारी भक्ति ने आप प्रगट करो, म्हारी भक्ति ने प्रगट करो। जब इंछा तब आन मिलीजे, म्हारी इच्छा रेवे जिन दिन म्हारे मायने आय ने आप मिलजो, म्हारो मिलजो आप। देखो भगवान कितो उन्हें है तो कितो प्रेम को। कलयुग भगत करेगा म्हारी, तोय देख बहुता नर नारी। तू भक्ति करेला कलयुग रे मायने, और थारी भक्ति ने देख ने अनेक जीव है भक्ति रे मायने, नर देह रे मायने। है? भगवान कसो कह रिया मीरा बाई। तो दोहा, बरसाणा की ब्राह्मणी तज्यो प्रीत सूं प्राण, सो मीरा भई दूसरी अगिया कृष्ण की मान। अगिया गुरु गोविंद की चले सुधरे काज, जैसे ध्रुव प्रहलाद कूं भगत काज दियो राज। देखो भक्तां रे वास्ते कठे सहायता नहीं करी भगवान राम नाम सा। अगिया गुरु गोविंद की चले सुधरे काम। सतगुरु जी महाराज री अगिया में चाले, उणा सब काम सुधरे राम नाम सा, उणा सभी काम सुधरे। जैसे ध्रुव जी महाराज रो दृष्टांत दियो, प्रहलाद जी महाराज रो दृष्टांत दियो, मेरो काम सुधरियो कि नहीं सुधरियो? है? तो ई वास्ते पूरब भगत उदय हुई आही, जनमत ही हर सूं लिव लाही। गुड़िया गोटा सैया रमावे। अबे मीरा बाई जन्म धारण करियो, उण टेम रा पूर्व जन्म उदय हुई आई, जनमत ही हर सूं लिव लाई। राम जी महाराज ने लिव लगाई दी। अबे वा कही है गुड़िया गोटा सैया रमावे, सैया के सहेलियां ने, वे तो गुड़िया रमावे, बनावे ना, गुड़िया बनावो नहीं हो, हैं, बनावो नहीं, छोटी मोटी गुड़िया बनावो, रमावे छोटे छोटे टाबर, हैं? पण वा तो राम जी ऊं लिव लावे, वा गुड़िया उड़िया उनकी काम ही कोनी। गुड़िया गोटा सैया रमावे, मीरा संग सेवा पद रावे, मीरा तो है, हाँ, के रंग रूप सैया मिल राचे, मीरा हर के मिंदर नाचे। सैया मिल मिल मंगल गावे, मीरा को हरि का जस भावे। हार डोर सैया गल पेरे, मीरा कंठी माला हेरे। सैया फिर फिर आन मनावे। सैया तो आज, सैया तो आज देवता रे, दूजे दिन उण देवता रे, तीजे दिन उण देवता रे, देवता भी एक कोनी, वे नहीं लड़ावे, वे नहीं लड़ावे, हैं? अरे कम से कम इष्ट तो एक राखे, मीरा बाई इष्ट एक राखे तो वे परमात्मा पद की प्राप्ति हुई, हैं? मीरा हरि बिसन सिर निवावे, मीरा परमात्मा रा बिना शीश नहीं निवावे। मीरा राम जी महाराज बिना शीश नहीं निवावे। सब सैया मिल गवरल पूजे। गवरल में समझो? गोरी। गणगौर। वे तो इन्हें मनावे। मीरा भक्ति संतन को बूझे। और मीरा बाई तो कोई संतां ने बूझे, मैं परमात्मा की भक्ति की करूं। सैया हंस हंस करे तमाशा, मीरा बोले वचन उदासा। सैया सीखे विद बुहारा, ही मीरा सिमरे सिरजनहारा। सैया झूठी जिक्र चलावे, मीरा उन उन हरि गुण गावे। पाछी वो तो जन्म उदय, पाछो शरीर धारण करता ही उदय रहेगी वा, भक्ति उदय रहेगी। तो हाँ, सैया व्रत बिडोलिया करही, आज ग्यारस कर लियो, आज बारस कर लियो, आज शनिवार कर लियो, आज शुक्रवार कर लियो, सैया सहेलियां तो यूं करे, और वा तो राम जी री भक्ति करे। मीरा बाई भूख ने मरही, सैया साध संतां सूं लाजे। दूजी सखियां ही, वे तो साधां संतां रे नहीं जाती। और मीरा बाई हिल मिल संग साधां साजे, वे तो परमात्मा री भक्ति करता, संतां री शरण में रहता। रमता लादो कांकरो, करसयो सालग राम। रमता रमता ये कांकरो लादो, चोखो कांकरो लादो। उणने सालगराम भी बणाई दिया है। कई बणाई दिया? सालगराम भी कहवे कृष्ण भगवान, वे बणाई दिया। मैंने मान लिया कि म्हारा कृष्ण है। पूरब जन्म की प्रीतड़ी, म्हारी गुरां निभाइजो राम। अब राम जी महाराज ने अर्ज करे कि म्हारे और आपरे पूर्व जन्म री प्रीत ही, और हे गुरुदेव जी महाराज, वा प्रीति ने आप निभाइजो। पग पग ही तुलसी पिलो, रमता ऊगा आय, अजबों परचो भगत को देखो कुल की माय। श्री रणछोड़ द्वारका पूगा, कदम वृक्ष ते मार्ग ऊगा। ररो ममो लिखियो वनसीता, अजहों प्रसिद्ध जुग बदीता। अनेक संतां रो वर्णन करने बतायो कि वे वे संत ओ काम करियो जिणा वेणा भी काम सरिया है। सब सैया मां पास पुकारी, जितनी भी सहेलियां ही, वे मां रे कने जाय ने शिकायत करे मीरा बाई री, मां जी म्हासूं मीरा न्यारी। हे मां जी, मीरा है वो म्हासूं न्यारी। हंसे न बोले संग नहीं खेले, वचन संतां का सुन सुन झेले। ना तो मानो हंसे है, ना खेले है, वे तो कोई संत आ जावे, संत है। के क्यों ही बूझां तिव मौन समावे, मां मने कोई पूछां कोई बात, वे तो मौन धारण कर ले। राम नाम जपता दिन जावे, एक गिलगिलियो बटवा के माई। वे सहेलियां के एक गिलगिलियो बटवा रा मायने। हाँ, देखो अपनी भाषा रे मायने लिखिया संतों। बूझ्यो बहुत बतायो नाही, सखियां के री मैं घणो पूछ्यो को कई है मने बता, पण मैं तो बतावी कोनी। अब उनको समझाय लीजो, सखियां के री है कि मीरा बाई ने समझाय लीजो, म्हाने दोष मत दीजो, थारी सहेलियां ही वे, थारी सहेली ही, मोकूं दोष मत दीजो। यूं कह सैया सब उठ आई, मीरा कूं तो बताई। मां ने सुण मीरा बाई भक्ति सिखाई। मां के री है कि मीरा बाई तने भक्ति कुण सिखाई? हे बाई काई पंथ घाल्यो, बालक तरण मरे मर जावे। तो इनकी कोई कटको है अक्षर। अबे मां केवे, मीरा बाई ने केवे, थारी मायड़ बूझे सुण मीरा, तू तो भगत कठा सूं लाई? मीरा बाई ने पूछे कि थारे कने भक्ति है, तू कठों लाई है? बाई मीरा, म्हाने रामैयो बहुत प्यारो बाई, माजी पीर रमैयो म्हारो सासरो। म्हारो पीर भी और म्हारो सासरो भी है, जो कुछ भी है राम जी है। रामैयो पूर्व जन्म को लेख रमैयो, म्हारे पूर्व जन्म रा मायने म्हारे साथ है, अभी साथ हा। माजी मैं तो रामैया ने मोल लिया है, लिया है हीरा रे भाव। इतना मूंगा राम जी ने हो जाते हैं आपां, हैं? भीखो पड़ जाए जणे भोपा जी रे जावां, कोई तकलीफ पड़ जाए नी, जणे कठे जावां, भोपा भेरू रे जावां, हैं? और इतनी बुद्धि फेर जावे, चिंता भेरू जी रे जावां। तो ई वास्ते माजी मैं तो रामैया ने मोल लिया है, लिया है हीरा रे भाव रामैयो। माजी कोई कहे सूंगो, कोई कहे मूंगो, मैं तो तराजू लियो है तोल रामैयो। माजी कोई बिरज रो लोक सुणे है, मैं तो लियो है बाजते ढोल। रामैया ने बाजते ढोल प्रगट करने लियो हूँ। मैं छाने क्यों करूँ, मैं राम जी रो चोर क्यों बाजूँ, है? मैं तो प्रगट लेने लियो। माजी है, हाँ, माजी म्हारे रामैयो पार न पायो, माजी समुद्र का सो थाह रामैयो। अरे समुद्र रो थाह आवे, तो राम जी महाराज री भक्ति रो थाह आवे। माजी मीरा ने सतगुरु मिलिया, बाई बैठी साधां के पास, रामैयो, म्हारे जो कुछ भी है राम जी महाराज है। हाँ, मीराबाई रा वचन है। सैया वरत बिजोल्या करही, लोक लोक सुवे सुख नींदड़ी, तू कांई रहण ज भूली। अबे माँ कहे के, ए बाई, हेंग तो सुख री नींद सुवे, तू कांई रहण ने भूली, थारे के नींद नहीं आवे कांई? गेली दुनिया बावरी, जाकूं राम न भावे। कांई कह रिया मीराबाई? गेली दुनिया बावरी, जाकूं राम न भावे, जारे हिरदे हरि बसे, जाकूं नींद न आवे। जिने हिरदे मांयने राम जी महाराज है, विने नींद नहीं आवे। चौबारियां री बावड़ी, जारा जल नहीं पीजे, हरि नालिया अमृत झरे। अरे जो खारो पाणी है, उने कांई पीवणो, राम जी महाराज रो अमृत पियो, अमृत। जारी आशा करीजे, उनी राम जी महाराज री आशा करो। रूप सुरंगा राम जी मुख देख्या ही जीजे। रूप सुरंगो, कैसो रूप है वनो राम जी महाराज रो, है? हाँ, देख्या ही जीजे, मीरा व्याकुल विरहणी अपनी कर लीजे। मीराबाई कह रिया है, मैं तो आपरी हूँ भगवान, मने आप कर लीजो, म्हारी आपरे चरणां में राख। कंठी माला दूर निवारो, सालग राम मिंदर में डारो। अबे माँ कह रही है के कंठी है, माला है, इने दूर हटा। ए सालगराम जी थारे है कने, ओ भाटो, ए जाए ने मिंदर में रख दे। साध संगत की सेवा पूजा, हार डोर पेलो गल दूजा। हे सयाणी कुछ बात न कीजे, तू समझदार है, ये वास्ते वाद विवाद मत कर। सैया रमे जहां रमीजे, जो सहेलियां है थारी, ज्यों रम री है, ज्यों काम कर रही है, तू भी वो कर। रामैया की बाण विसारो, तू राम राम करनो छोड़ दे। माँ कह रही है, भाव भगत को दूर निवारो, साधां संतों को कयो न कीजे, मात पिता के ज्यों रीजे, अजो बालक कन्या कुमारी, नहीं अबार अवस्था थारी। हे बाई तोय किण भरमाई, हे बाई, तने कुण भरमाई, थाने कुण भरमाया? थाने? माँ। हाँ? थाने माँ भरमाया। राम जी महाराज। माँ के रूप में राम जी महाराज। हाँ, सही बात है। अरे, मैंने कुण भरमाया, लाल बेटा जी? यानी आप। नहीं, तेरी माँ भरमाया है, पूछ लो। हाँ। हे बाई तोई किण भरमाई, आ तोई भगती कोण बताई। हे बाई तोई किण भरमाई, राम राम सा, आ तोई भगती कोण बताई। माँ जा माझी मानव तन दीन। मीराबाई कांई कह रिया है, थने भरमाई कुण? माँ तो तेरी, थने भरमाई कुण? मीराबाई कांई कह रिया है, हो माझी मानव तन दीनी, गर्भवास में रक्षा कीनी, वे मने भरमाई। गर्भवास में म्हारी रक्षा करी नी, वे मने भरमाई, मैं नहीं, मैं कांई करूँ? कि कोल वचन हर सूं कर आई, जो राम जी महाराज को कोल वचन करने आई हूँ, जा मोकूं आ भगति सिखाई। भजवा का दिन कहो कब आवे, बालक तरण मरे मर जावे। थे कह रिया हो के अबार भजन री टेम कोनी, बालकपणो है, तो भजन रा दिन कदी है? बेटी तो बताई दो मने। भजवा का दिन कहो कब आवे, बालक अवस्था बीत जावे, तरुण अवस्था बीत जावे, बुढ़ापा आ जावे, मर जावे, पछे कदी भजेवे? तो यो वास्ते भजन रा दिन कदी है? करणा सो पेली कर लीजे, आव घटिया पीछे का कीजे। ज्यों बालक परो बिलाई, ऐसे ही जोबन चल जाई। जोबन बीत बुढ़ापो आवे, सिमरण सुकृत कयो न जावे। अबे बालकपणो बीत जावे, जवानी बीत जावे, बुढ़ापो आवे, पछे के राम राम करे। वो राम राम करे, कोई दूजो शब्द ही निकले मूंडा में। राम राम करे ने दांत पड़ जावे, दांत पड़ जावे, दूजो शब्द ही निकले। हाँ, कोई भी निकलो, राम राम निकले कोई। ये बात है, जोबन बीता बुढ़ापो आवी, सिवरण सुकृत कह्यो न जावी। धन धन जोबन थिर राज न कोई। हे माँ, ना तो धन, ना जोबनपणो, ना राज, ओ थिर कोई रे रियो कोनी और ना थिर रे। हैं? मूरख जाणे है थिर सोही। ये देखो, मैं आज करोड़पति हूँ, काले भी मैं करोड़पति रहूँ, आगलो जन्म मने करोड़पति रे घर में मिली? नहीं मिले। का धनवंत राणा रंक राजा, सिर पर बजे काल का बाजा। अरे जितना भी धनवंत हा, राजा महाराजा, वे के रिया मीराबाई, वेने भी काल रा बाजा बाज रिया, काल रो डंको बाज रियो है, वेने भी काल ग्रास गयो। जो कुछ हुए सो सुकृत कीजे। अगर है थारा कने तो प्राणी मात्र रो हित करो, सुकृत करो, राम नाम हिरदे धर लीजे। को काहू को संग भी नाही, कोई भी साथी नहीं है, क्यों भूलो मोह माया माही। आपाने भी कह रिया है कि मोह माया माही क्यों भूला हो। अंत काल जीव एकाएक, हरि बिन पड़े 84 देख। एकलो जाई एकलो आयो है और एकलो जाई परो। राम यो हो नहीं बिसारूं, मेरे प्राण आधार। हाँ, मैं हूँ राम जी महाराज ने बिसारूं कोनी, भूलूं कोनी, मारा प्राणां रो आधार है। जीव खोड़ न्यारा किया, ज्यों जीवे संसार। छोड़ूं तो छूटे नहीं, राम हिया की बाण। अबे मैं छोड़ूं, राम जी ने छोड़ूं तो वो छूटे कोनी मारा, हैं? और आपां तो तकलीफ पड़ गई नी, राम जी ने कई छोड़े, हेंगा ने छोड़ दे, आदमी ने छोड़ ने चली जावे। ऐसी परिस्थिति। जैसे अमली अमल कूं सौंप्या तन मन प्राण। अमल लेवे नी अमल। अमल ने लेवण वाला रे हाथे कोनी जीवणो। अमल रे हाथे है, वो अमल लेवे तो ही वो जीवे है। दूजो तो तत्पर ले जावे, तो दिमाग खराब हो जावे। ज्यों अमली अमल कूं सौंप्या तन मन प्राण, मैं रामैया बस बही, रामैयो मुझ बस होय। मैं मैं वे माझी एक ही, कहणे का मुख दोय। एक रहेगा, एक में कहेगा राम जी महाराज वे है कि मारा मायने मेरा मायने कोई फर्क नहीं है। जीव रमैयो जां बसे, जां है खाली ठोड़। अगर इन मायने राम जी नहीं है तो खाली है वो राम बिना। किण सूं जोड़ूं प्रीत सी, रामैया सूं तोड़। अगर मैं प्रीत जोड़ूं तो किणूं जोड़ूं, रामैया तोड़ ने मैं किणूं प्रीत जोड़ूं। जन्म जन्म की प्रीतड़ी, मारे हिरदे रही समाई। एक जन्म री नहीं, जन्म जन्म री प्रीतड़ी है, मारे हिरदे मायने समायोड़ी है। जे रामैयो बीसरूं, तलप तलप जीव जाय। मन माही मूरत बसे, निसदिन निरखूं लाल। एक निमष देख्या बिना, जीव बहुत बेहाल। किण रो पीयर सासरो, किण री माय मुसाल। एक रमैया बायरी, झूठो माया जाल। बड़ा घरां रा ओळबा, मीराबाई री माँ कह रही है, थारो सासरो है बड़ा घरां चित्तौड़ में है, ईं वास्ते बड़ा घरां रा ओळबा आया है, हैं? बड़ा घरां रा ओळबा आया मीरा मोय, राम भगत भुलावजो जब समझाऊं तोय। राम जी री भक्ति भुलाइयो। कुण कह रिया है? माँ कह रही है कि मने बड़ा घरां रा ओळबा आया, थारा हारो ओळबो आयो है कि राम जी महाराज री भक्ति छुड़ाई दो ने। पद रामैयो राम रीझासां हे माय। पद रे मायने केवे मैं तो राम जी ने रीझाऊं। माय राम नाम मेरे मन बसियो, मारे मन रे मायने वो राम जी रो नाम बसियो है। बिरह बीजल की भाल सखी री, देख तन हुलासा ए माय। मन को मार शब्द सतगुरु का, इन मन ने मार सतगुरु जी महाराज रा शब्दां ने धारण करूं मैं। राम नाम लियो लासा ए माय। तन कर झालर मन कर मरदंग, सुतोड़ी सुरता जगासा ए माय। अनंत जुगों सुतोड़ी है, उन सुरता ने मैं जागृत करूं। ओई तो सतगुरु जी भेद देवे अपने, कई देवे, सुरता लगावे शब्द रे मायने। निरत कहूं अपना हरि आगे, मैं ध्यान करूं तो परमात्मा रे आगे करूं। ब्रह्म मगन सुण गासां ए मांय, ब्रह्म ने मगन वेने गाऊं। ज्ञान को ढोल बण्यो अंत भारी। किसो ज्ञान? पांचवो ज्ञान रो ढोल इतो बड़ो भारी है। हरष निरख गुण गासां ए मांय, हरख और निरख करने मैं उण राम जी री भक्ति करूं। काम क्रोध मद लोभ विषय तज दूर, मद दूर गमासां ए मांय, इन दूजी चीजां ने मैं छोड़ और राम जी री भक्ति कर। मीरा कहे गिरधर नागर, भक्ति रो बिरद बधासां ए मांय। पद है। अबे वे कई के है, मां कियो नी कि बड़ा घराणा और आया है, ई वास्ते राम जी री भक्ति तो छुड़ाई दे। तो मीरा बाई कही, नहीं जाऊं सासरिए, मने मिलिया सिरजनहार, नहीं जाऊं सासरिए, मने मिलिया सिरजनहार, नहीं जाऊं सासरिए। एक बाप दोई डीकरी रे बाला, एक बाप दोई डीकरी रे बाला, दोनों है अकल कंवार, नहीं जाऊं सासरिए, मने मिलिया सिरजनहार, नहीं जाऊं सासरिए। एकण सब जग मोवियो रे बाला, एकण सब जग मोवियो रे बाला, दूजी है ब्रह्म विचार, नहीं जाऊं सासरिए, मने मिलिया सिरजनहार, नहीं जाऊं सासरिए। सासू हमारी सुखमणा रे बाला। कठे बताई है? हैं? कठों जाकर रहे? ऐसे तो कोई संतो बैठो, हाँ, तो अठो देखो, असली सुखमणा रा सिरा दो है। एक तो दसवें द्वार में खुले, एक है जो शेषनाग कंवर है, शेषनाग कंवर, वठों खुले, वठों जागृत रेवे। तो वे कई कह रिया है, सासू हमारी सुखमणा रे बाला, सुसरो है परम संतोष, नहीं जाऊं सासरिए, मने मिलिया सिरजनहार, नहीं जाऊं सासरिए। जेठ जुगत कर जाणियो रे बाला, जेठ जुगत कर जाणियो रे बाला, पीव भयो निर्दोष, नहीं जाऊं सासरिए, मने मिलिया सिरजनहार, नहीं जाऊं सासरिए। मारो पति तो निर्दोष है। कई कहे, देखो, सासू हमारी सुखमणा रे बाला, सुसरो है परम संतोष, जेठ जुगत, शर्म राखणी कि नहीं राखणी? संसार री राखणी, संसार। जेठ जुगत कर जाणियो रे बाला, पीव भयो निर्दोष, नाक में नथ नहीं पेरसूं रे बाला, हिवड़े नहीं पेरूं हार। नाक में नथ नहीं पेरसूं रे बाला, हिवड़े नहीं पेरूं हार। नहीं जाऊं सासरिए, मने मिलिया सिरजनहार, नहीं जाऊं सासरिए। लख 84 रो चूड़लो रे बाला, लख 84 रो चूड़लो रे बाला, नहीं पेरूं दूजी बार, नहीं जाऊं सासरिए, मने मिलिया सिरजनहार, नहीं जाऊं सासरिए। चूड़लो जरूर पहरनो भाई। लख 84 रो चूड़लो। मने पाछो आवे ही पाछो आवे ही। हैं? लख 84 रो चूड़लो रे बाला, नहीं पेरूं दूजी माळ। अमर लोक मारो सासरो रे बाला, अमर लोक मारो सासरो रे बाला, पीवर संतां रे पास, नहीं जाऊं सासरिये। मने मिलिया सिरजनहार, नहीं जाऊं सासरिये। अनंत संतां रो बालमो रे बाला, अनंत संतां रो बालमो रे बाला, गावे है मीरा दास, नहीं जाऊं सासरिये। मने मिलिया सिरजनहार, नहीं जाऊं सासरिये। किता संतां रो? अरे अनंत संतां रो ही बालमो, अनंत संतां रो पति है वो परमात्मा, वो ही मारो बालमो है, वो ही मारो पति है। देखो कैसे, देखो सब। अनंत संतां रो बालमो रे बाला, गावे है मीरा दास। तो ई वास्ते सुखशान जी महाराज विचार कर रिया है, ज्यों अमल ही के अमल आधारा, यों राम यो प्राण हमारा। मीराबाई कह रिया है, जिण तरह अमली रे अमल रो आधार रेवे है, इणी तरह मारे राम जी महाराज रो नाम रो आधार है। राम यो प्राण हमारा। कोई नंदे कोई बंदे कोई दुख पावे, मोकूं तो राम यो भावे। माया के यूं सुण हे बाई, बड़ी घराणे जुड़ी सगाई। ए बातां सुणतो ही माँ केवे, माँ के थारी बड़ा घरां सगाई जुड़ी है। ओ राम कृष्ण किस के मन भावे, सिसोदा सुण बहुत दुख पावे। अरे ओ सिसोदियो सुणी तो उने बड़ो भारी दुख रे, थारे बड़ा घरां सगाई जुड़ी। आ भगति कूं केम निभासी। मीराबाई ने माता केवे, आ भक्ति है तू उठे निभाई कीकर, कीकर निभी थारे उठे। बेटी घरां पराया जासी, राजा राणा देश चलावे, जब तेरी कैसी बन आवे। सिसोदियो रूठे तो मारो कांई करसी। कांई के मीराबाई, अरे सिसोदियो रूठ जाई तो मारो कांई लेई, मारो कांई। हाँ, सिसोदियो रूठे तो मारो कांई करसी, मैं तो गुण गोविंद का गासां हे माय। रूठे तो मारो राणो जी रूठे तो मारो देसड़लो राखसी। हर रूठ्या कुमलासां हे माय। के राणो जी रूठ जाए तो देश राखी, हैं? और राम जी रूठ जाए तो मैं कुमलाव करूं, हैं? दुखी रह जाऊं। लोक लाज की काण न मानूं, निर्भय निशान गुरासा ए माय। मैं तो लोक लाज की कोई भी काण नहीं मानूं। ए बाणा उड़ा के बैठा नी, ए क्यों तने ली जाई, कुण ली जाई? क्यों नहीं ली जाई तो मीरा बन जाऊं। पण राम जी री भक्ति नहीं छोड़ूं, देखो पूछ लो भले। मैं थारो खान पीन ना तो खाऊंला, राखूं थारे घरे जन्म, ना तो खाऊंला, एने ना देखो। तो ये वास्ते राम नाम की जाज चलासां, राम नाम की जाज चलासां, भवसागर तिर जासां ए माय। मीरा शरण सबल गिरधर की, चरण कमल लिपटासां ए माय। चौपाई। कुण माजी सिसोदिया सारे, सबको धणी शीश है म्हारे। थां के जाओ, सिसोदियो, सिसोदियो। अरे मारा माथे, सिरे माथे तो राम जी महाराज है। कई है? राम जी महाराज है। सबलो धणी शीश मर म्हारे, सबारो धणी है वो। कुण है राजा, कुण है राणो, मेरे सिर त्रिभुवन पत जाणो। त्रिलोकीनाथ रो पति, वो मारा सिर माथे है। किणी जन्म को हूँ को दावो, अरे मारे किण जन्म रो दावो है सिसोदिया रो, जको मने उठे परणा रिया हो थां, हैं? जब मोकूं सिसोदिया ब्यावो, हे बाई उत्तर कम दीजे। तो बाई मीराबाई कह रिया माता जी, एड़ो उत्तर मत दे बेटा। सगा सरीसा बैर बसीजे, मांगे मांग कहाँ ते लावां, अते दूसरा री मांग है, मैं भी लावां, तने भी बेगनी पड़ी। जिण कारण तोकूं मैं ब्यावां, ब्याव नटियारां रो चढ़ आवे। अगर ब्याव रो नट जावां, तो वो लड़ाई करने वास्ते फौजां सहित अठे आई, हैं? आवे मानव मरे अपजस हो जावे, जिसूं अनेक मिनख मर जाई और अपजस रह जाई। साचे मन सो सिमरण कीजे, अब जण के साचो मने तो तू सिमरण कर, तो गृह में साध किसा नहीं छीजे। माँ कह रही है, गृहस्थी रे मायने के राम जी रीझे कोनी के, राम जी गृहस्थी में ही रीझे। जे अपने मन साचा रहोही तो गृह भाव भावेशो, चाहे त्याग में रहो, चाहे गृहस्थी में रहो, उणो कोई कारण नहीं। जब मीरा करुणा कर गाही, गद गद रोम नैण झड़ लाही। जण उण टेम रा मीरा बाई ने एकदम बिरह आई, हो अनाथ अबला तुझ ताही, मैं तो अनाथ हूँ, अबला हूँ, तुम बिना और हमारे नाही, आपरे बिना म्हारे कोई नहीं है। है, लिखो। जे मोकूं कहीं नाम छुड़ासी, मेरो मरण तुम्हारी हांसी। राम जी महाराज ने अरज करे, कई केवे, जो मोकूं नाम छुड़ासी, मने नाम छुड़ाई, तो मैं तो मर जाऊं, पण आपरी राम जी महाराज आपरी हांसी रहेला। देखो कितनी दृढ़ता ही कि मैं तो मर जाऊं, म्हारो तो कीं कोनी, पण आपरी हांसी रही। जे मोकूं कोई नाम छुड़ासी, मेरो मरण तुम्हारी हांसी। जन्म जन्म की दास तुम्हारी, मत कीजो चरणां सूं न्यारी। सीसोद्यावर मोय न भावे, माता पिता जोरी कर ब्यावे। राम जी महाराज ने अरज करे, हैं? मने म्हारे वर नी भावे, पण माता पिता मने जबरदस्ती परणा रिया है। ओ विचार भणेला स्वामी, तुम जाणो सब अंतर जानी। ई वास्ते ओ विचार ले जाला म्हारे साथे, आप अंतर ही जाणने वाला हो, म्हारी बात ने समझ लीजिए। आई पुकार आई वीनती, मीरा की महाराज, लेर निभाईजो राम जी, भाग यां की लाज। मैं अर्धंग आपरी, तुम मेरा भरतार। ज्यों कारज आगे किया, सोई बिड़द विचार। आगे ही अनेकों अनेक संतां रा आप काम करिया हो, ई वास्ते म्हारो भी आप काम करियो। तो अबे किसा किसा मने मालूम हा कि नामदेव छीपां की जरणी, जिणसूं प्रीत करी तुम धरणी। पुरुष रूप धर मिंदर आयो, नामदेव सो सुत उपजायो। नामदेव जी रो दृष्टांत दियो, नामदेव जी छीपां रो दृष्टांत दियो। नामदेव जी छीपां री माता परमात्मा री भक्ति करने वाली ही। परमात्मा प्रगट किया कोई रूप में, जण कियो मांग कई मांगे, मैं आप जेड़ो पुत्र, म्हारे आप जेड़ो पुत्र चाहिए। तो अब आप जेड़ो पुत्र तो कठूं लावे, स्वयं भगवान ने उठे आणो पड़ियो। पुरुष रूप धर मिंदर आयो, नामदेव सो सुत उपजायो। जना नामदेव की दासी, जनाबाई है नामदेव जी महाराज दासी। एक इचरज एक आवे हासी, पीसत ही उनके घर संग पीस्यो। पीसणो पीसता नी, वे हाथे पीसता। उनके रह्यो अप्रसन्न ब्रह्म न धस्यो। सकू कहे जात राजा सूं। सकूबाई हा, सकूबाई देखो है, एक अनेक संतां रो दृष्टांत देने मीराबाई बता रिया है कि सकूबाई हा, सकूबाई रा गांव रा जितना भी लोग हा, वे कियो तीर्थ माथे चलां। तो वे भी रवाने रिया उण टेम रा वे सासू आया, जको सकूबाई ने ताला में जड़ दिया। ताला में जड़ दिया। राम जी महाराज ने अरज करी। राम जी महाराज ने अरज की, वे तो मैं पड़िया, वे तो अंदर में शरीर छोड़ दियो, शरीर छोड़ दियो। जातरा कर कर आए ने आया, गेला रा मायने, जातरा रा मायने साथे हा सकूबाई, उठे मरगा, मरगा, मरगा जणे भगवान ने उठे घरे वही जगह में बंधनो पड़ियो ताला रा मायने। अबे वे गांव रा लोग वापस आया तीर्था माथूं, सब आया। जणे कियो मीरा सकूबाई तो उठे मरगा। हाऊ ने कियो, जणे कियो मरगी थारी वा, माने तो देखो वा आवे पाणी लेने। उठनो भगवान पाणी लेने आया ने, उठनो मैंने काट पर बारे में काचा में गा दिया। देखो कैसा कैसा काम करिया भगवान। कुटुंब कोप कियो विनसासु, दिवस तीन ताला में दीनी, बदले बैठ किसी तुम कीनी, कितनी बदला रा मायने आप बैठ बेगार करी। सकु को तो स्वरूप बणायो, जन के बदले आप बधायो। सकु को पींदरपुर मेली, पति के संग पत्नी होई खेली। मेले मरी तबे तुम जीवाई, जल को कलश भरे घर आई। भगवान ने भी उठे जन के मर गया तो धीरे कर दी, जन भगवान उणने जिंदी करी, उणने कलश लेने आगे भेजी और कलश लेने पाछे भगवान को तो तू गाय लेना। इसू वा इसू तुम आया, ऐसे करो भक्ति की माया। अबे टेम तो इतो ही जैसा, अब आगे काले बात, ठीक है नी? टेम मिली मने तो।